जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो अउ बात करबो महासमुंद जिला के। बसना ब्लॉक अंतर्गत खोकसा ग्राम पंचायत के आश्रित गांव पलसाभाड़ी म मिशन संस्था द्वारा संचालित अनुदान प्राप्त स्कूल के पालक मन अपन लइका मन ल स्कूल नइ भेजत हे। कई दिन ले स्कूल म शिक्षक बसात हे। पालक मन बताइन, 2 बछर पाछू स्कूल म शिक्षक अमित चौहान ह स्कूल म एक नाबालिग लइका के संग छेड़खानी करे रहिस, जेकर लिखित शिकायत मिशन संस्था के प्रबंधन समिति अउ सरायपाली थाना ल करे गे रहिस। प्रबंधन समिति अउ पालकगण के मीटिंग म एफआईआर ले बांचे बर शिक्षक अमित चौहान ह इस्तीफा दे दिए रहिस। संस्था ह इस्तीफा मंजूर कर भविष्य म संस्था म कार्यरत नइ रखे ग्रामीण अउ पीड़ित परिवार ल आश्वासन दे रहिस। फेर छेड़छाड़ करइया शिक्षक न्यायालय ले अपन नियुक्ति बहाली के आदेश ले आइस। हाईकोर्ट के आदेश पालन करके संस्था ह शिक्षक अमित चौहान ल पद म नियुक्त कर दिहिस। छेड़छाड़ करइया शिक्षक के स्कूल आए ले पढ़इया लइका अउ पालक शिक्षक के खिलाफ एफआईआर करे के मांग करत हे। उहें, पीड़ित पक्ष के कहना हे कि सरायपाली थाना म बार-बार जाए के बाद भी थाना द्वारा कोनो कार्रवाई नइ करे जात हे। आज से कुछ साल पहले एक ठा छात्रा के साथ छेड़छाड़ होए रही और वो टीचर कहे रहिस कि मैं इस्तीफा दे दिहूँ करके, और इस्तीफा दे भी रहिस। ओकर बाद कुछ ग्रामीण जन मिल के ओला अच्छा है कह दिन, ओला लेके हर हाई कोर्ट पहुँच गे, वहाँ से स्टे ले आनिस। ओकर बाद ए बीच में 2 साल कोरोना आ गे, हमला तो पता च नहीं चलिस और पालकगण मन ला मालूमेच भी नहीं रहिस, जो कुछ रहिस हमन संस्था ला सौंप दे रहे। ओकर बाद 2 जुलाई के जब स्कूल खुलिस, ओमे हमला पता चलिस कि अरे, ये तो वही टीचर है जो छेड़छाड़ करे रहे। हमला तब पता चलिस और हमन में आक्रोश आ गे कि जोन टीचर हर लइका मन के छेड़छाड़ करथे, वो टीचर के सामने हमन अपन लइका मन ला कैसे भेज देबो? हमर लइका मन के भविष्य के सवाल है सर। सर जी, कि अमित चौहान के माध्यम से एक बच्चा के नाम से ओकर छेड़खानी, मतलब, ओकर बीच में हो गिस। और एकर नाम से सब ला जानकारी भी हो गिस, गाँव वाले भी जानकारी हो गे और पूरा जो है समिति ला भी मालूम हो गे। और जो भी ओमन कागजात, दस्तावेज जो भी दिन, ओकर द्वारा भी, मतलब, अभी तक कोई सफल प्राप्त नहीं होइस हे। लेकिन थाना में भी जाने के बाद जो है ना, अभी भी असफल हो है, लेकिन ओकर हिसाब से ओकर नाम से कार्रवाई होना चाहिए और बस गाँव की ये मांग है।